एक बच्ची को माँ बनने वाली हूँ और मुझे मुझे धीरे धीरे पेट में दर्द उठ गए हैं। मुझे सहा नहीं जा रहा है। ना तो इस महल में नौरी बानी को देख रही हूँ, ना तो मंत्री को। कहाँ चला गया है? वाह। हे परी जरा सा जय हो, जय हो। उठा लई के मैया की। पंचा, पंचा। ए बेटा आगे, अगर आगे, मैया आगे बढ़। ए बेटा आगे, अगर ए लगरा की भए गेलै हँ? तोरा की भेलौ आ करै छौ? अगे माँ। ए कहै छै आगे माय, एक बार कौन जाब सा। आ, मंत्री जी। तोरा भेलौ की? मुझे पेट में दर्द है। पेटम दर्द? हाँ। मैं नहीं करियो, एक पत्ता पुलाव नहीं खाओ, दवा दब पुलाव मारे। आ, मारा भी डॉक्टर को बुला दो। नहीं मंत्री जी। दवा करा बोले हो। आपको डॉक्टर को बुलाना होगा। महारानी जी। हाँ। आपने चाहिए उधर महल की ओर चाहिए। क्या जाना। आप डगरीन को बुला लाइएगा? जा माइक जा। जा रहे हैं। जा कर लगा। आ, आराम से जा, आराम से। अरे लफुआ भाग तो अब तो भाग। हेलो सर। हेलो, वाह वाह मास्टर साहब, आज सुबह सुबह अपना पल बता के तब तब मैच में लगे। आइए, इसमें डागरीन को बुला रहे हैं। हेलो से आगे डागरीन हो गए। के बोले छे पोता? के दादी के। अरे पोता, तेरे घर चुनवा रे? जोग बुढ़िया, केहन नाम लेली गे? आगे में घर सुनमा नहीं बोले हियो। तब के धौला रे? ए जोग बुढ़िया, धोला भेली। हमर नाम नहीं जाने छै दादी के। ए, चीन लेलियो रे। हाँ। तो धुर नहीं छियै रे? ओ जोग बुढ़िया आदमी, केहन सब केहन नाम लै छै गे? बुढ़ारी के नींद नहीं पड़े छौ गे दादी? आय। हमे कोसे गाँव वाला संजीवा बोले छियो, चिल्ले मंडलों के के बेटा छियै रे? ओ बुढ़िया रे, बापो नाम गेलै। ए पोता, ए पर्ची बढ़िया। ओ आवाज आवाज तोहर कटे छै तऽ नहीं टावरो है ने। ते तीन सब बाहर में रहियो पोता, ने भुलाइ गेलियो। गे दादी, ई पूछ की कथी लेल छियो? कथी ले आयल छी पोता? आ परसब के कम से आयल छियो। परसों के कौन साल छी? हाँ गे। परसों के तोर माय के छियो रे? जो बुढ़िया तखन के आगो में पीछू डायरेक्ट माइक चल गेलै। तब के कर छियो रे पोता? आगे माइक नहीं छियै। तब? महारानी जी के। ए पोता, हम बुझ गेलियो रे, बुझ गेलियो, तोहर नौनी के। ए जोगे बुढ़िया, तब हमरा बेइज्जती करे छै की गे? ई बुढ़िया हमरा से मजाक करे छै ने हमर काम तो बुढ़िया भेल, मजाक नहीं करते दादी के। तोरा आरो हमर मतो साथी के। ए रे कोरिया, की बोले छै रे? हाँ, सुनलक? मुतबिया। आबे सुना पड़ी गेला। गे दादी। आय। नहीं छो मायो के, नहीं छो नौनी के। तब? महल में छो छोटी महारानी के। ओ पोता, महारानी जी के? ना, तब तोरा नौनी जी के। अपना पोता आब। बोले सब नहीं बोले। या या गे या दादी। हिने सुन रे पोता। आय। हम परसौत करे नहीं जाय पड़े छियै, बूढ़ सिर भेलियो ने रे। अब मैं तब केना होते गए, तब केना होते दादी? आय, बेटी पुतोह छै, ओकरे भेज देबो। बेटी पुतहु? हाँ, तऽ हमरा पुतोह छै के। क्या गोस हो गए? चार गोरे पोता। सब बेटा के बियाह कर देने? आय। ई कैमरा वाला के बियाह करी ना कोन दिन मौके? अरे, की बोले छै सुने ने जोर कितना पोता। ओ ई बुढ़िया बहरी भए गेलै दादी गे। हाँ। कांकर कांकर पुतहु बसै सो? हाँ, ये ना बोल कर जे पोता गिन पोता, हम बताय छियो। आ कि नहीं कि नहीं? अलारी मलारी झलारी वाली। आत्मा ई तीने गो पूरे हो गए। आ एगो ई कटैया टोला वाली। कटैया टोला वाले की करे छो? खूब सेवा कर जो पोता, 4 लाख ध्यान, आय? 4 लाख साँझ दै छै। की हो बड़का बाबू, ई लात लग सवार भेलै हो गे दादी? आय। भेज, कटैया वाले के भेंट करे छियो। भेजे छियो कंचनिया कटैया वाली के। हाँ, भेज भेज, कंचनिया के भेज, कंचनिया के। हाय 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 हाय। जाय छियो पोता। अखिया लड़ल जब से दिल में करार। ऐसे काहे लड़ल बज दिल में। आहा, ना सुनो ना, तो याद गेलो पिछु मारे तो तुम ताके छो आस्ते राशि। ना सुनो ना, तब हम महारानी जी के तो प्रसाद कर दियो। नहीं करबो, ए मुश्किल हो गया। अरे कोई बात नहीं, शर्मा में छै। ना सुनो ना, चलो हमरा साथ चलो। पहिले ना। लड़ल बजब से दिल में करार नहीं छे। अरे से महारानी जी, डागरीन पहुंची कि नहीं पहुंची है? आगे आगे माँ। अरे के जे माय गे माँ, नहीं गलाओ डागरीन गाय भेल। महारानी जी की हो? ए महारानी जी। हाँ मंत्री जी। केकरा चक्कर में तो छो? चक्कर का छोड़ो, हमरा चक्कर। अरे, डगरी ना आ गई। लग जान पिछवाड़ यहाँ की घंटा डलबै आगे छै। आगे भागे। ओ बाबू, दर्द नहीं से ऐसे हमर बाबू। रुका, मैं देवी देवता सुन रहे से। हाँ मास्टर साहब, मैं देवी देवता सुना था। ओ गलफुल्ला भगवान, अपना सब पपिया आदमी के दिल चल भगवान के स्मरण न हो। बजरंग बली, तोरा हम दोनों हाथ जोड़ के गोर लागे छी। कहीं महारानी जी का बाल गोपाल बढ़िया से भगवान। ई बाबू, जब तक कट हम बांस के पिता होता, सब बांस काट के तोरा ध्वजा चढ़ा दे।